कैसे हुई? इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा। कितना हसीन चेहरा और कितने प्यारे नकुआ, कितने प्यारे नकुआ हैं, दिन भर टपका रही लार। बस हम कह रहे, नाक के सिवाय तो कछु है ही नहीं है, बस गंदी गंदी बातें कर लो तुम। कितना हसीन चेहरा और कितने प्यारे नकुआ, कितने प्यारे नकुआ हैं, दिन भर टपका रही लार। कुदरत ने बना के धर दओ फालतू में तुझे मेरे यार। हमें तो बना दओ सो हम तो ठीक ठाक करे, हम बगल में बैठे सो तुम्हें भी ये सुन रहे। अगर हम ना होते तो उठा के फेंक देते मंच पे से बेचारे। हमें? हाँ, तुम्हें। सुनो, हम का कह रहे? क्या कह रहे? सुन लो, मजा आएगा तुम्हें। सुन लो। कि सजदे सर झुकता है यारा, मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं। काय से? काय से? प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिलजानी। दीवानी मैं दीवानी, दीवानी मैं दीवानी। ए, का? सुनो। सुनाओ। ओम जय प्यारी गोरी, ओम जय प्यारी गोरी, बड़े भागी हम हो जे, बड़े भागी हम हो जे, अरे जे दिन मिले तोरी। ओम जय प्यारी गोरी। कि जय हो पति देवा, जय हो पति देवा। तथास्तु लृणधारवती भव। ओ हम सोवे पलका पे, अरे हम सोवे पलका पे, तो राजा करे सेवा। अरे जय हो पति देवा। देखो सनसनाता हुआ। जब तुम भीतर जाती, सुकून सो खिंच जाता। ओम जय महुआ। शंख बज गए इनको। के भारी चोंच चला रही मोरी मानत नैया कई। बहुत देर हो गई लुक लुक कर रही लेनी पुच्ची। ए? के भारी चोंच चला रही मोरी मानत नैया कई। अब्बई, ए अब्बई, अब्बई घुरवा के शिवम को धर दे कोरवा राम दई। अब्बई घुरवा के शिवम को धर दे कोरवा। काय? अरे काय खुदे बुड़वाए गई हो, कीनो ने धुरवाए रही। ये गांव के नाव आ। अच्छा। काय खुदे बुड़वाए गई हो, कीनो ने धुरवाए रही। 8 दिना नो जीजा जूनो काय खो अड़वाए रही। अड़वा गाँव है कि नहीं? हौ, है गो गाँव। रिश्तेदार है अड़वा। सो हमारे जीजा जी हम जिते 4 दिना रहे, तुम्हें काय, तुमको काय पेट पर आ? जीजा जूनो अड़वाए काय रही? एन रहे। भगत राजा के लगा है अड़वाओ। है तुम्हारे लगा अड़वाओ है? हाँ, है। तुम्हारे लगा अड़वाओ है? हाँ, इनके लगा अड़वाओ। सही कह रहे तुम, काहे जे ऐसी काहे कह रहे हम बता रहे कि नंबर 1 के छेला है, जे तो उजरा बेला है। सही बात। के नंबर 1 के छेला है, जे तो उजरा बेला है, आँख मार रहे जे बिटियन का, जे तो बड़े कुटेला है, आँख मार रहे जे बिटियन का, जे तो बड़े कुटेला है, आँख मार रहे जे बिटियन का, जे तो बड़े कुटेला है। अरे चटू जीभ की हो गई, ते तो तोपे परे मरई। हैं? गाज गिर जावे। हैं? अच्छा, ऐसे गिरत कौआ की कोसे ढोर नहीं मरत। सुनो। सुनाओ। सही बताओ। का? दो दो चुटियां लटका के निंगती करिया मटका। हैं? अरे दो दो चुटियां लटका के, निंगती करिया मटका के, गेलारन से बातें कर रही बिन्नू नैना मटका के, गेलारन से बातें कर रही बिन्नू नैना मटका के। चांदी की करदोनी तोखों कौन खसम ने दई? बता। दई हुई जे तुम्हें का करने? चांदी की करदोनी तोखों कौन खसम ने दई? काहे? चटू जीभ की हो गई, ते तो तोपे परे मरई। अच्छा। ओ भारी चोंच चला रही, मोरी मानत नइयां कई। ये अब्बई, ओ अब्बई घुरवा कैसी बन के, घुरवा, अब्बई घुरवा कैसी बन के, घुरवा। ए! का? के तेने दम ले लई बंगालन, मोरी करी जिंदगी ठंड। भगवानी खों लग जावे ठंड। तुम्हारे कैसे लग जे? देखो कितना मोटो कोट पहरे। अबे हमने एक लाइन गाई थी कि एन बिन्नू खों लग गए भूत, वो कौन से मरवा लो भभूत। ऐसे हमारे लगा बहुत सी लेने हैं कि दोई बगल से पकड़े ते साँड़, दो ठक गया एक ने जो पकड़ो बखोरा एक ने वो पकड़ गयो भगत राजा। हाँ, ना पकड़ गयो। के दोई बगल से पकड़े ते साँड़, और बिन्नू ने पटवा लई डाँड़। कल हमारी डाँड़ फिरा रही, उन्होंने पकड़ के लगा के संसी माँ पटा रही। सो दोई बगल से पकड़े ते साँड़, बिन्नू ने पटवा लई डाँड़। के रे, साँड़ पकड़े ते वो डाँड़ उठवा लई। अगर कोनो चीज में दिक्कत रहे तो ऐसी चीजें हो जाती, लेकिन सुनो। मैं सुना। के एमपी यूपी हो रही पागल। हकीकत बात जोन है, बात सुनो। के एमपी यूपी हो रही पागल, अबे खाल गजरानी है, रानी है, गजरानी है। ओ मोरी बम्ब जवानी है, मोरी बम्ब जवानी है, मोरी बम्ब जवानी है। तुम्हारी बम जवानी है। और का? सही बताओ। बिल्कुल सही। अरे सांसी सांसी हमें बता दो। ऐसा नहीं बोल रहे। सांसी सांसी हमें बता दो कि मोरी दाल कबे गले, कबे गले, तुमो बम जो किते घले। किते घले तुम्हारा जो बम? घले, और जो तना घले सो पतो चले। अच्छा। और का, कैसो? अरे गोरी तोरे बढ़िया पपीता, गोरी तोरे बढ़िया पपीता। एक दिन हम तुम्हारी बगिया में गए थे। तो? गोरी तोरे बढ़िया पपीता, सो मोनू राजा ने खरीदे हैं, खरीदे हैं, वो पाछे धरे कलीदे हैं, पाछे धरे कलीदे हैं। सुनो, हम क्या कह रहे हैं? गोरी तुम्हें घुमा दे मेला, तुम्हें खुआ दे बड्डो केला। हम नैया बिल्कुल कंजूस, तुम्हें पियाए केरा को। सुनो, हम का कह रहे हैं? का केरा को जूस होत नहीं? लुगाई को पिया दो जाके। केरा को जूस दो प्रकार से कड़त। अच्छा। मशीन में जाए, मिल जाए तो मशीन में डाल के काढ़ लो, नहीं हुई तो हाथ ऐसे काढ़। सुनो, हम का कह रहे हैं? अरे मथी लो केरा को, बस जूस बन गया। बिल्कुल सही कह रहे, तुम्हें सब जानकारी है काय से? हाँ। कि आंखें मोरी हो रही झीलें, कि आंखें मोरी हो रही झीलें, और रड़ुआ को लग रहो आके छीलें। तुम्हारी आंखें झीलें हैं। और क्या? सही लग रहा है, टेंटा क्या कैसे अंडा। देखो तो, तुमसे ये गल गल नहीं आना धार धार। कि आंखें मोरी हो रही झीलें और रड़ुआ खां लग रहो आके छीलें। आंखें मोरी हो रही झीलें और रड़ुआ खां लग रहो आके छीलें। मुंह में आ रहो पानी है, पानी है, पानी है। ओ मोरी बम्ब जवानी है, मोरी बम्ब जवानी है, मोरी बम्ब जवानी है, मोरी बम्ब जवानी है। ए, गोरे गोरे गाल। आय हाय। ऐसे लग रहा हो कि गोरे गोरे गाल इनकी हैं, हूँ हूँ ही ही हाँ। आगे की लेने बहुत खतरनाक है। कह राहुल भाई, तुम्हें आवती के आगे? की खुआवती के आगे? हाथ उठाओ। के गोरे गोरे गाल तोरे। कछु नहीं। हैं? का? गोरे गोरे गाल इनके। हाँ, हाँ, पानी खाने। के गोरे गोरे गाल इनके लग रहे हैं मौसमी। गोरे गोरे गाल इनके लग रहे हैं मौसमी। गोरे गोरे गाल इनके लग रहे हैं मौसमी। वो काय लग रहे हैं कि पतरे से पापा और मोटी इनकी मम्मी। के मोटी इनकी मम्मी और पतरे से पापा। अच्छा। इनके पापा इतने पतरे हैं कि हवा चले तो बस से पहला झांसी गिरे। अपनी कह दें कि हमारे जैसे हैं, जैसे मोटी इनकी मम्मी और पतरे से पापा। सो दोई जनन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा। दोई जनन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा। ये दोई जनन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा। आय हाय रे छापा। हाँ, हाँ। देखो ऊपर करिया, फिर धोरो, फिर लाल, फिर करिया। तो तुम काहे परेशान हो रहे हो? के दोई जनन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा। अब आप और पूछो का जो राजा कैसे छापा? पूछो आज, बताए कैसे छापा? कि दोई जनन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा, कि पापा के पैसा और मम्मी को लिफाफा, पापा के पैसा और मम्मी को लिफाफा। सुनो। कि दोई जनन ने मिलजुल के छापो जो कैलेंडर, दोई जनन ने मिलजुल के छापो जो कैलेंडर, कि पापा की बत्ती और मम्मी को सिलेंडर, पापा की बत्ती और मम्मी को सिलेंडर। पिया मेरी उम्र अभी 15-16 साल है। सही बता। और क्या? 15-16 साल है। बिल्कुल।